जान लेबू हमार तबे मनबू तू। तारा टेंशन से कपार के नस फाट जाई कहियो हमार। कर तबो बाउरे ना कर तबो बाउरे से निमन नहीं है के ना बाउरे हैं ये हमें दादा ई कौन बात भइल भाई? पहले टेंशन दे दा तब से कह कि उपचार करतनी। हां अब टेंशन तो लगबे करी पुरान नु भइनी नया रहती तो ये कोनो बात हमर मना जात रहे। मोरो जाते ऐसन होला शुरू में प्यार करी या बाद में अब न बनल अब बनल ए दैवा हमरा के कहा लिया के फंसा देले। अरे मतलब रोत का बड़ू हो बे मतलब के रोत रू हमर तारा कहला से हम परिवार छोड़ दिनु। चुप रही परिवार के तना नतली परिवार हमरा के का जाने ले जी परिवार हमरा के हम नहीं जानता हमरा के लिया चली पड़ी हम शहर में रहम गांव में ना रहम अपन लइका फइका हम शहर में पढ़ाई व्यवस्था करी हमरा के। अरे तो महाराज जी का दिक्कत बा? मैं परिवार तारा पीछे खड़ा बा हो फिर परिवार के बनी परिवार हमरा के जाने ले जी हमर इज्जत बा परिवार में। अच्छा रह मान लो पढ़े लिखे के बात भइल लइकन के तो देखै जा कितना बढ़िया बढ़िया स्कूल खुल गइल बा। हां पढ़े वाला कहीं से पढ़ जाए ना लइका बिगड़ जाते रे सोन दीदिया के देखी लइका कैसे हाय हाय इंग्लिश बोलता रे सोन देखी कितना सुख सुविधा में बिया हो नहीं के क्या करते नी माने तार दीदीए कान फूक देते री हम बुझ गनी मैं बतिए फुकतिया हमर दीदिया कान हमरा के निमन सिखावतिया ये निमन सिखावल ह दीदीया देखी दीदिया हेलो गोल लगते नी दीदी खूब खुश रह पुत भतार बनल रहो। का समाचार बा हो? समाचार तो ठीक नहीं के दीदी बबुआ के पापा ला भी तोरे बात होत रहला खूब लंबा जियबे दीदी के। अच्छा का कहत तनी हम कब जा तोर बबुआ के पढ़ावे पटाना? इनकर चुरकी गांवे में गड़ाई बा हम कैसे जाई पटना? तनी स्पीकर ऑन करता हम बतियाई। लो बतियाओ बोलो का जी गोड़ लगतनी दीदी खूब खुश रही। अरे हमार बहिनिया के जिंदगी काहे खराब कर तनी हतना बड़का परिवार में तनी ओकरो को बहरी निकाली दुनिया देखाई कब तक परिवार के किच सही नहीं। अभी में किचकिच वाली कौन बात हो गई? किचकिच वाला कोनो बात नहीं गई तो अपन अपन सोच के न बात बा। रउआ शहर में जाके का उजिया ले बनी जोनी एजा रह के नहीं उजियौले। देखिए ऐसे मत कहीं एजा हम तनी मुनी सुख सुविधा में बानी ना कोनो सास ससुर के गुलामी ना कोनो जेठ ननद के सेवा। देखी एकदम आराम से अकेले रह बनाव खा ठाट से रह कोनो दिक्कत नहीं के। एजा हम नाइटी पहन के बाजारे भी चल जाइनू तो केहू रोके टोके वाला नहीं के। वही जा माथा पर से तनी सा पलू गिर जाए तो पूरा परिवार हमारा पैसे टूट पड़त रहे। जैसे कि हमारा माथा पर से पलू ना देश के जीडीपी गिर गई बा। देसी गवार इडियट टाइप के लोग ज्यादा भरल बने हुए। बाह रे राउर सोच बा गजब के राउर सोच बा। सास ससुर के सेवा कइल गुलामी ना धर्म है अपन। आ कपड़ा हमनी के संस्कार हो बढ़िया पहनल कुछ कैसे रुआ पहन ले। मान ली रुआ शहर में अकेले रहतनी भैया जी बहरी रहतनी कोनो दिक्कत आ गई लइका फैका छोट छोट बड़े सब बीमार हो गिले तो का करब? मान ली रउरे शारीरिक कोनो प्रॉब्लम आ गई तो रुआ के हॉस्पिटल के लेके जाइए जा तो परिवार खड़ा बा। चुप रही परिवार के तना मतलब हमरा से हम कहते नी नु का जने कौन इनका के धन शूटिंग कर परिवार दे देले बा परिवार के लिए हमारे कोनो सुखनी के तारा परिवार ले हमरा के ले चलो। देखी रउरा कहत तनी नु रउरा बुर्बक बानी। अरे घरी ऑनलाइन के जमाना के बात बजी यार रउरा कहत तनी हॉस्पिटल ले जाए के और एका के शारीरिक कष्ट के बात। देखी www.madelifeeasy.com एगो साइट बा। उस साइट के तहत रउरा के घरेलू स्वास्थ्य उपचार उपलब्ध करा देहल जाई। रउरा के एम्बुलेंस चाहिए तो एम्बुलेंसो आ जाई। का सुविधा नहीं खे किफायती इलाज होला ओकेला किस्त में भी व्यवस्था बा हर चीज के व्यवस्था बा जी। रउरा बस जानी तो दुनिया देखी तो रउरा हनु दीदिया तब बड़ी जानकारी रखले बनी जी। हन तक पढ़ा लिखल है तो जानकारी ना रखब। दोनों महीना में के पढ़ल है जा रउआ नि अनपढ़ ना ही जा ठीक नु अनपढ़ है हम। हां तो जाय दी तीन हमारा दी त बहनिया के फोन ला बतियावा लोग के बे मतलब दीदिया बुचिया तन स्पीकर बन गो के साइड में हट। हां मबिया तनी हट तो तनी हां साइड में हो गई रह जा देखो बहिनी कैसहू क के इनकरा के अपना मुट्ठी में ल ना त ई सब पैसा खौरा दी है परिवार के ऊपर। एगो बात जान ल वही तो टेंशन हमरो बा दीदिया बुझाते नहीं कि हम टेंशन हो गई बा कि मैं पैसा बा हमार चल जाई इनकर कमैया तो का हुई हमारा लइकन के आगे ना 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 यही के हमारा खाना नहीं खा जा दीदी। अच्छा सुन हम तोरा के बात बताओ तनी देख ते जाके चुपचाप इनकरा के मनाऊ अगर नइखन मानत नु तो ड्रामा चालू कर पूरा परिवार के नाथे चालू कर। देख
टाइम पे घर के कामे मत कर पाऊँ, खाने मत बनाऊ, झाड़ू पोछा मत कर टाइम पर। और सास जब तक 5 हाली नहीं की चिला तू के पानी नहीं खे दे। ऐसा हम सास के कमे सुनी ने दीदी हाँ, ना। आई तो दिन भर बहरी रहला नो। हाँ बाहरी रहेला। अच्छा, तो जब बहरी रहता ना, जब आओ तने घरे तो झूठो के रोवे लाग, नाटक कर नाटक कहू कि हमरा के दुख दे तड़ी सब परिवार में, हमरा कुछ बुझत नहीं खींचा, हमरा के रहे नहीं खींच देत, आ 10 गो बीमारी के बहाना बना बना के बेहोश होके देख तोरा कोई से पहुंचई। फोन काट दीदी यार। अरे हम वैसा ही कइले रही रे हनु तब आज ही जबानी असले जिंदगी जीते तू जे नरक में फसल बाड़ू। अरे हाँ दीदी हम ये चाहतनी कब है रावण जैसन बड़की खानदान से हमारे छुटकारा मिली, हम अकेले में रहब अपना मरद लइका सब। जल्दी हमारा बहन के वजह से निकाल जो रे बहनिया देख, कल छपट कर, कल छपट से हमनी के अधिकार मिली ना त ई नरक में मुआ दिए सब परिवार के जंजाल में। हमनी के मन ना हती ना आजादी से घूमे का के जाने जो फोन काट दीजिए देख। आता ना पेरियाई बिंकल होके आता ना हम ड्रामा करब नु। हां जो एकदम नाच के ठीक बा दीदी गोड़ लागो तनी, खूब आशीर्वाद दे हमरा के, सुहाग बनल रहता। ठीक बा। हां काजी ए हमरा के ना लिए चलो अभी, आई दादा हमरा के शहर में लिया चली, हमरा ले काम निके हो। शहर में नहीं जाके है, कबर के बात छोड़ो। काहे निके जाके हम खाना बनावे जाता इनका लोग के चौकी पर बेलाना बेली के रोटी तो हमर पूरा हाथ गोड़ कांपे लागता। कुछ अगर की हो गई देखी हमरा के ना लिए जेमनु, हम फांसी लगा दे पूरा परिवार फंस जाए। काहे नो टंकी को दल सुनो ना हम निकल जाए हमरा के ले चले तो हम फांसी लगा ले, पूरा परिवार फंस जाई, जेल में चल जाई। मैं तार में ये सिखावे में तरका लागल बा। सिखावता मैं मतलब के डरा में हमर रिमन सिखावता हमरा के ले चल कि ना बाना पटना ले चल हमरा के जल्दी। चल तोरा माई का माथ भर तोरा का अभी पटाना पटकी चल। पटना पटकी तोरा के चल। नमस्कार, वीडियो कैसा लागल है? अच्छा लागल है ना? तो थोड़ा सा लाइक करी वीडियो के और कमेंट करके बताई कि कैसा लागल है, और खूब शेयर करी ताकि खूब लोग मजा ले, रहुल नहीं दूसरों ले, तो थोड़ा सा शेयर करी दबा के। वीडियो के फेसबुक पर देखो तो हम तो MVS फिल्म भोजपुरिया जवान के फॉलो करे के बा, आ यूट्यूब पर देखो तो हम MVS फिल्म भोजपुरिया जवान चैनल के सब्सक्राइब करे के बा, ताकि जल्द से जल्द आप सबके पास वीडियो पहुंचे। बिल्कुल। और www.madelifeeasy.com ये एगो ऐसा वेबसाइट है, अगर वो एकरा पर विजिट करब, अगर वो स्वास्थ्य संबंधी कोनो भी दिक्कत बा तो रुआ इस साइट पर विजिट करी और घर पे भी उपचार करा सकतनी, डॉक्टर से सलाह रुआ ले सकतनी, नर्सिंग के व्यवस्था बा जौन घर पे भी रुआ हो सकता, एम्बुलेंस के व्यवस्था बा 24/7 के, और एकरा पर रुआ किफायती इलाज हुई। और रुआ अगर इस साइट के तत्काल हॉस्पिटल में जाते तो रुआ के छूट भी मिली और किस्त के भी व्यवस्था बा। जय हिंद।